आए जीजी। हाँ। तू रेखा के जाण की कहवै थी ना? हाँ, जाऊंगी। ए, मन्नै उसतै दो सूट सिमवाए थे, दो सूटां की सिलाई दे कै आणी है, तू दे आओगी? दे दिए फिर रुपये, दे आऊंगी। पर नू मुंह क्यों बणा री है? हाँ, तो तू कदे नू सोचती हो अक रुपया अपणे धोरै तै दे आऊंगी, रुपया पेड़ ना लाग रह्या मेरे धोरै। ठीक सै, अर एक बात और बताऊं गुंजन तेरे ती, माणस का जितना ब्योंत हो ना, उतने पां पसारने चाहिए। तेरा खसम कमांदा तो गिन्नी भी कोन्या, हैं? अर तू पहरै रोज के नए नए सूट, क्यां तै बेबे, कम में गुजारा कर लिया कर। आए, तू थोड़ी न दे मन्नै रपिये सूट सिमाण खातर, हैं? इब या भी उम्मीद रखै के तू मेरे तै, अक मैं सूट ले आऊं तो तेरे भी ले आऊंगी बराबर में? ए, भूखे ना मरते, भगवान नै बहुत दे रख्या है, आई समझ में? कितना? तेरे आगे कदे हाथ ना पसारया। कितना दे रख्या है, बताइए एक बार मेरे तै। तेरे तै कितना मांग क्यां तै किलकी मारदी आण लाग री सो तम गली में? सब्जी बता दो, के लेणी सै? के मेरे ले भरमा, फालतू बकवास या करै है, दे आऊंगी इसके सूट के रपिये। देख्या माँ, कितना ऊपर नै मुंह हो रह्या है, ऊपर नै मुंह करके थूकै है। देख लिया बेटी, इस कानी भी देख लिया, तेरे कानी भी देख लिया। माँ, मन्नै के कर दिया? जितनी ऊपर आला घेसड़े घुमा घुमा के मारै सै, बेरा पाट जाएगा हरियाणा है। ए बस है, यूं भी देख। मैं तो चुप्पे सूं। इन बहुआं शर्म तो कोनी, ये मुंह उघाड़े हांडण लाग री है। थोड़ी बहुत शर्म तो राखणी चाहिए किसे की, छोटे बड़े की। के बतावां जी, शर्म तो आजकल इसी है। ना के जमा ए, कती जमा ओ कर रखे ना तो। जी, आजकल तो सबकै इसी आ रही सै। यही है के जमा खराब माटी कर राखी है देश की ने। कोई बात ना। हैं? ले, थोड़ी सी ये दे दो। देखना चाहिए कुछ। बाहण बेटी तो सब औरां भी होंगे। आलू के भाव सै बस, क्यों सुनाण लाग रही, वो तो गई। एक बात बताओ, पाणी लेण जाया करो, थम लड़ण जाया करो? के कही सै उसनै सब्जी आले नै भी, अक थारी बहुआं के ये सांग सै? ना बेरा पाटै तो थम पटा द्योगी बेरा। माँ, मेरी गलती कोनी, इसका है। मन्नै तो दोनों का इसा ही लागै सै। के हो गया? के होण नै, के ढोल बाजेंगे? गलियां में चालैं सैं लड़ती, वा उसका बुड़कम बुड़का, वा उसनै बुड़कम बुड़का। यो तो कोनी चवन्नी का खर्चा करण की सोचै रुपया या। ए बेटी, घर नै किमे कर लिया करो, और बता, गाळां में आच्छा कोनी लागै। और साबत काम देखा बस। बस सुरेंद्र धोरै गया था। क्या खातर गया था? वो नू कहै था, भाई मुकेश नै लगवा दूंगा, पीसा दे दी तो लग जाएगा। फिर सही सै, पैसे लाग के लाग जा तो भी ठीक सै, छोरे की जिंदगी तो बण जाएगी। तो पैसा कड़ै है? 10 लाख रुपये मांगै सै अगला। 10 लाख रुपये? पेड़ लाग रहा है बाबू रुपया का, कड़ तै ल्या के देगा? मैं नू कहूँ, 10 लाख रुपये किमे घणे ना मांगै सै वो? राव के है 10 लाख में, नू देखो पेपर पप्पर सारे दुआवैगा वो, और एक डेढ़ साल में सारे पैसे उतर जाएंगे। ओ बाबू, जब 10 लाख रुपये धोरै हो तो उसका ब्याज ना खा लेवांगे बैठ के नै। 10 लाख की किश्त ही भरेगा तू, हैं? फिर नौकरी लागै ना लागै, आजकल इतनी धोखाधड़ी चल रही है, माँ भी, मन्नै 10 लाख लेकर भाज जा अगला, फिर के करांगे? ए बेटी, उसनै कई आदमी लगवाए सैं, इसे बात ना सै। के बात होगी? भाई सुरेंद्र भाई नै नौकरी लगवा उस मुकेश नै, 10 एक लाख रुपये मांगै सै भाई। देखिए, छोटी रकम सै 10 लाख रुपये, बता। अरे इबे घणे लागै सै भाई, वारे वारे हो जाए, छोरा नौकरी लाग गया पाछै। कोई बात कोनी बाबू, उस तै पक्की बात कर ले। अर मेरे हिसाब तै यो आखिरी पेपर होगा इसका। कै पेपर तो दे लिए इसनै, उम्र होया करै नौकरी लागण की भी, अर कोई दिक्कत नहीं है, पीसा की तो एडजस्टमेंट हो जाएगी। तो बाबू, जब उसकी इतनी चाल है ना, तो एक काम कर, तेरा यो बड्डा बेटा भी तो पढ़ रहा है, इसनै लवा दे पहले, फिर मुकेश नै लवा देंगे। ए बेटी, इसकी उम्र लिकड़ गई, इसका भी जिक्र करया था। क्यां में लगवाओ बाबू? अरे वो भाई के बोल्या करै, मन्नै तो कहणा ना हो गया, आग बुझाण आळा में कहै था वो। हाँ, तो उसके फार्म तो भर रखे मैंने, ड्राइवर के फायर ब्रिगेड के तो। ये ल्यो, बढ़िया काम हो गया। मौज हो जाएगी। ओ बाबू, किसी नौकरी किसी भी ना होंदी है, तो यो आग बुझाण ती जागा, किते भीतर आपे झुलस जाएगा। मैं भीतर क्यां नै जाऊंगा बाबू, मन्नै तो हैवी लाइसेंस उस ड्राइवर की। इसनै तो गाड़ी चलाणी सै। तू इतना दिमाग ना लगावै, अपणे हिसाब तै देख लेंगे। तो बनेगी बाबू, कितने बात? बन जाएगी, पक्की का है। नुए बन जाएगी, 10 लाख रुपये मांगे, कित तै ल्याओगे? हाँ, तो फिर क्या बात होगी? कित तै ल्याओगा? भाई, वो नू कहै था, आधे पैसे पहले, नौकरी चढ़्या पाछै आधे पैसे पाछै दे दिए, और के लूटोगे भाई? 5 लाख 5 रुपए बराबर ला दिए बाबू तन्नै तो। कित तै ल्याओ? मैं बैठा दूंगा कोनी बाबू, कोई दिक्कत कोनी, तू डन कर दे। भाई, मैं तो कह आऊंगा, ठीक सै भाई, तन्नै मिल जाएंगे पैसे। तो इन्हें कह दो, अपणे घर तै ले आओगी 5 लाख रुपये या। हाँ, हम तय करांगे कित तै होंगे, कित तै नहीं, तू बताओगी। बेटी, रिश्तेदारी में पैसे ना ठा कर, गाम राम घणा ए बड़ा सै, कर लेंगे और थोड़ा। नहीं तो अपने पढ़ लिख के ना। अरे, एक बात बता दे तू। भाई, यो चांद से मिला सै, और यो फिर ना मिलेगा, मुश्किल हो जाएगी। सही कहण लग रहा बेटा तेरा बाबू, सिर होए तो उतर जाएंगे। उतर तो जाएंगे माँ, और जरा रुपये दे दिए और फिर ना लग्या ना मैं, तो कोई ना जीण देगा मन्ने। भाई अगला गारंटी ले सै लगवाण की, न्यू ए ना सै बात। ए माँ, ये गारंटी खिंडी खिंडी हांड्या करे। म्हारे भी घर कुणबे में था मेरा काका एक, हैं? लोगां धोरै 60-70 लाख रुपये बटले करके ने, अर विदेश मारी डाक, वे हांडैं आज ताईं। बेबे घटिया। बाबू। भाई सुराण ने तो कमाल कर दिया भाई, गाम बसाया कोनी, मंगत्या ने पहला तैयारी कर ली। भाई। हर एक से है। अरे क्यों दंगा लो सो भाई? कौन लगवावै बाबू? बाबू। सुरेंद्र है। तो ये तो गाम का है बाबू, ठीक। तो कह दी मन्ने गाम का सा, कोई मानना तो कोनी है। म्हारा कती पड़ोसी है थारे। तू हाँ, यो तो मेरा मेल जोल सा, जिब हाँ भर ली। बाबू, अगर इन्ने इतनी हाय गेर रखी है, तो फिर फायदा के? आए। टाल मारो। क्या तो बेबे, तेरे के हो रहा है? माँ, मेरे कुछ कोनी हो रहा, पर ताने कोनी सुने जावें। प्रदीप, भाई देख। डांट ले दे। भाई प्रदीप, देख करड़ी कर लियो और 10 लाख रुपया का भाई करांगे। बाबू, बन जाएगा काम है, मेरी बात सुने। तो मेरा आदमी देही करड़ी क्यों करेगा? अरे मेरा भाई कोनी के? तेरा मारूंगा मैं, कोनी अड़े, भीतर मर ले। मुकेश, पूरा आएगा। वो कर ले बेटा, ये मटर छील दे, मन्ने सब्जी छौंक दे। यो काम बन जाना, मौज हो जाएगी। और सही, दाऊ ले जा पकड़ के ला। दिखा, छोरा गया बाहर, दिखा, बोल बतला के बता देंगे। सही सै। मुकेश भाई, तेरा बड्डा भाई हूँ और उस नाते तन्ने एक ए बात समझाना चाहूँ। इस गाम में किम्मे कोनी धरया, बाहर लिकड़ जाओगा तो फायदा में रहोगा। कति आखिरी मौका है, मैं तो रह गया नुक्का नू। इस घर ने और इस गाम ने मैं अपने आप संभाल लूंगा भाई। तो एक बात बता मेरे भाई, ये भाभी की बात सुनी है तन्ने, किस तरह कूद कूद पड़न लाग रही है यार। एक बात बता, घर में अगर दो भाई हैं, दोनों ब्याह रखे हैं, उनकी बीरबानी आपसरी में, चाहे उसका जेठ लगदा हो, चाहे देवर लगदा हो, वो किमें तरक्की करे, वो कामयाब हो, कौन सी राजी होगी? एक भी राजी कोन्या होवे। वहाँ तो संस्कार ही गए भाई। को भला बखत था, उस वक्त में नू बीरबानी नू चाहा करती, चाहे मेरा जेठ लगदा हो, चाहे मेरा पितसरा लगदा हो, लेकिन कामयाब होगा ना तो उसका सहारा हमने ही मिलेगा। लेकिन आज के टाइम में सब उलट पुलट हो रहा है। तू इनकी बातां पर ना जावे, बाबू है ना, और तेरा भाई तेरी गेल खड़्या। तू नौकरी लाग जा, भोंकी जाएंगे भोंकण आले। तो फिर रुपये की एडजस्टमेंट किस तरह करांगे? करांगे भाई, अपने धोरै पीसे नहीं है तो के बात होगी, गाम में भी तो उठ बैठ सै, आप ठा लेवांगे ब्याज ना में, तू चिंता ना करे। चल ठीक है भाई, तू कहे तो कर ले हाँ कोशिश, जब बात बन गई तो धीरे धीरे करके हम तार देंगे सारे। कर ले भाई कोशिश है, और जाना पड़ेगा, है कि ध्यान में, नहीं तो पूरी जिंदगी पछतावा रह जाएगा। अक उस टाइम पे पीसे दे द्या ना तो लाग जावा नौकरी, और आज सब क्या आले हो जावा रे। ठीक है प्रदीप भाई, बाकी भाई ये बात तो कहनी पड़ेगी प्रदीप, घणा सपोर्ट करे तू मन्ने। एक बात था, भाई भाई की भुजा होया करे, और जब वाह कट के पड़ जाओ ना तो अधमरा शरीर हो जावे, समझण आले खातर। और जो नहीं समझते हो उनका तो कहना है कि है भाई, इब नू बता, जे तू मेरा सहारा नहीं लगा होगा ना, पीसा दे लेगा नौकरी लागे पाछे, कम तै कम मन्ने दुखी तो कोनी करेगा, कामयाब तो हो जाएगा ना। और कल मैं कहने जोगा भी हो जाऊंगा कि मेरा भाई भी नौकरी लग रहा है। सुन, आजा नीचे आजा एक बार, कपड़े दे मेरे ते, भिवानी जाऊँ मैं। भिवानी के करके आओगे? कोचिंग में एडमिशन ले लिया है यार, पेपर आ रहा है सिर के ऊपर है। के फायदा है, इससे तो अच्छा प्राइवेट ही कर ले, आड़े कोई रुपये काट के कोनी देवे। प्रदीप तै बात करी है मैंने, प्रदीप नू कहा मैं करवा दूंगा पीसे की सेटिंग, तू टेंशन ना ले। और प्राइवेट तो कद्दे ही पकड़ ले यार। अगर प्रदीप कहे तो अच्छी बात सै, बाकी मन्ने लागता कोनी कोई उसने रुपये काट के देण देगा। देखी कोनी तन्ने रीना क्यूकर कूद कूद के पड़े थी। मैं तन्ने कहूँ, इस तरह रुपये लेने की टाल मारां, किते उधार ठा लेंगे स्याणा। अरे तो उधार भी तो कोई देगा, घर में छोटा छोटा हूँ मैं। जद प्रदीप नहीं बोलेगा और बाबू नहीं बोलेगा तो कौन देगा मन्ने? कोई जिम्मेवारी लेनी भी तो हो। तो कोई बात ना, मैं अपने घर तै मांग ल्याऊंगी, किमे तो देंगे 10-20 हजार रुपये। यार, 10 लाख रुपए की बात करें, 10-20 हजार रुपये में के बात बनेगी अपनी? और ने तेरा भाई ने दुखी करेगी, वो आप रेहड़ी लगावे है। इन तो अपने के भी फर्क पड़े नहीं ज़्यादा, और उसने बेचारा ने लेने के देने पड़ जाएंगे। कोई नहीं, कर लेंगे सेटिंग, अगर जब बात बन गई तो ठीक सै, ना तो पेपर दे के तो देख लेंगे, उस तरह लाग जावां के बेरा। सारी उम्र के ताने हो जाएंगे स्याणा, उठते बैठते सुनावेंगे कि मेरे खसम ने रुपये दिए, मेरे खसम ने रुपये दिए, और बाकी आपकी इच्छा है। अरे तो दे देंगे, उल्टे दे देंगे, अपन थोड़ी ना है कि रखांगे। आ जाए पर कपड़े दे मेरे ते। सही कहा किसी ने, चीज जब तक यूज होए जा ना, जब तक ठीक ठाक रहा करे। लगा के 1000 रुपये आड़े कूण में खड़ी कर दी, कूण में लगी है तो। ओ लोग, आड़े के करे इब ताईं तू? लिया ना जाके ने, कै फोन आ लिए उसके? अरे जाण तो लाग रहा फिर। इस पे? हाँ तो और के? कद पिलर की मोटरसाइकिल मांग ले जा। बढ़िया माणसां का नाम लेवा है, एक जोटा बारणा खड़े रहो, हाना का उतरे कोन देवे। तू इस पे क्यूकर आओगी मेरी बेबे बैठ के? रे, मुनिया सै ना मुनिया थारी तो, इस टोकरी में आ जाएगी वा तो, झांझ ले जाने की जरूरत सै? मजाक मत उड़ाया कर, फेर वा मुनिया थोड़ी रह रही है, ब्याह तै ओड़ हो ली, मेरे तै भी लंबी जा रही है। हाँ तो फिर के बात होगी? वो बैग नै तो इस कारी गेल पै धर ल्याऊंगा, और वो टपक टपक ले गेल गेल है, बतेरी लंबड़ सै। फिर तो बिना लड्डा चला जा, बैग नै सर पर धर लेइए और वा हो जाएगी गेल गेल। हाँ, मेरा कुली बना दे तू। कुली बना दे तू, चला जा, जा, बाट देख कर राह में पाओगी तनै आंदी हुआ। करड़ा काम है भाई। करड़ा काम तो तेरा हो रहा सै। जो ठहरेगा जब तो घर की बातां में, के बे उस कुंड में बड़ेगा, के बे उस कुंड में बड़ेगा, क्या और काम एक नहीं करना आंदा तनै। ओ थारे भले हो जे। जीजा, पैदल आवे था तो साइकिल आनी के जरूरी थी? ले यो बैग मन्नै पकड़ा दे। जा मारी लिया था इसनै। तो? तो के? ये तेरे भाई लेके जाओगा मन्नै? पाए पाए के घट जाएगा बावली? बतेरी लंबी डिंग सै, यो घर है, कितनी दूर चलना है? मोटरसाइकिल ना कढ़वाई जाती थारे तै। मैं तो इसा ड्राइवर सूं मोटरसाइकिल का। एक केस है, उसनै मुकेश ले गया, भ्याणी जा रहा कोचिंग सेंटर पे। अच्छा। हाँ। और तू बता? मैं तो ठीक सूं, अपनी बताओ। बस ठीक गुजारा हो रहा है। अच्छा। बाकी एक बात तो हूँ, मुनिया मुनिया करे, नाम बदल ले मेरा ससुरा नै। मुनिया मुनिया रह रही तो पूरा मुन्ना हो रहा है। बाकी क्यों मजाक करे जीजा? ओहो, नु कहा करे, जीजा साली के लिए मजाक तो कर ही लिया करे। किमे खाण पीण का सौदा चोखा ले आई है के? और बैग पूरा भर रहा है, चिंता ना करिए तू। बाकी इस तरह वाले बैग तो है ना, 1980 में जो लुगाई पता है, पीर में जाया करदी, न्यू रखा करदी। ये रास्ता है। वाह यार, नीचे वाली कुंडी नै जीते भरवा दे, के बात है, माँ झोटे बड़े हैं। झोटे कोनी बड़े बेटा, सुन्नी गां सै। राम राम मौसी। राम राम बेटी, राम राम। और ठीक सै ना? हाँ, ठीक हो, थम बताओ। हाँ, आ गई। राम राम जीजी। राम राम, राम राम। इसका नाम बदल लियो। क्या खातर? अरे मुनिया का है, और ब्याह होण तै पहले तन्नै गुड़िया गुड़िया रखा करदे, ना तो तू गुड़िया पाई, ना या मुनिया पाई। देख ले जीजी, पूरी राह न्यू ही करता आया मेरी गैल। अरे यो। मैं चुपचाप जाइए, ना फालतू बोलिए। ये फिर के बात होगी? साली थी, इसका मजाक कर लिया तो। ए माँ, मजाक कम लागे इसके, टोंट घणे लागे हैं। बेबे, हमनै तो मजाक भी टोंट लागे सै, के बात होगी? अरे चलो फिर भीतर नै। आड़े बतलाओगी सारी। उनके एक गुंजन चा चू बनाओगी किमे? आजा। मैं बना ल्याऊं क्या तो? अरे तो तू बना दे, तेरी के साली कोन लागदी? जी। राम राम जी। और ठीक सो? हाँ, बढ़िया। आ जाए बेटा, पहले तो पानी दे दे और फिर चाय बना दे बढ़िया सी। हाँ, हाँ, बना। तावले करिए। और मैं भी देख के पागल हो रही सूं, वो चून आड़े इस तरह की। यार बैठ गया तू, किमे नमकीन बिस्कुट ल्या देवे दुकान पै तै। अगे ये फार्म तेरे भाई भाई के नाम के भरने आवे हैं तन्नै। तू रुक जा। तू रुक जा। घरां वो सुआली तारी थी ना कल, वो घराली ठीक सै, क्यों आड़े तू तळ्या बळ्या खावा बाहर का? देख ले बेबे, मेरे कते खर्चा करके राजी ना सै जीजा तो। अपणा खातर कोना राजी हो, भाई खातर 10 लाख रुपए खर्चेगा ही भी हो। 10 लाख रुपए बेबे, 10 लाख क्यां के खर्चेगा? इससे तो पूछ ले, क्यां के खर्चेगा यो? खुद की तो सिर की खेती उड़ ली इसकी, इब यो तो लागण का जोगा रहा कोनी नौकरी, भाई नै लवाओगा यो। जीजा, किमे ना धरया इन बातां में, अर भाई कोई किसे का ना होता, अपने बालकां खातर जोड़ ले तू। या एक थोड़ी थी मेरी छाती फूकण नै, तू और आके बैठ गई, पाँच चार दिन खातर आई है, खेल खा राम तै रो। दूसरी बात, भाई भाई की भुजा होया करे, कामयाब होगा ना तो अच्छी बात सै, दो पीसे आओगे तो घर में ही बरकत होगी। पाँच चार दिन नहीं, 6 महीने रहोगी कम तै कम। फैशन डिजाइनिंग का कोर्स करा है, भिवानी एडमिशन ले रखा है। या तो कहवै थी पीजी में रह लूंगी मैं। मैं क्यों रह लेगी पीजी में? मैं जब ब्याह राखी आड़ै, मेरे धोरै रहेगी, कोई आंट सै? हमनै के दिक्कत सै, चाहे 6 महीने बजाय 1 साल रह जाओ। ले भाई, ले, देख बढ़िया कितनी अच्छी। क्यां की अच्छी? अरे किमे नमकीन बिस्कुट लेके आया रे घरां मेहमान आवे जब, अरे या फूड लुगाई। अरे या उरली भूखी आई सै, खांदी पींदी आई सै, कोई आती मुंह नै भी नहीं चला रहे, लेने दे, आप पेपर की बनाओगी के इसनै? जब ना थी ना घरां, तब माँ नै कह के मंगा ले भाई दुकान पै तै। ठीक सै? मैं लेके आऊं जी। पर गेले लेके आवे। ले आओ भाई, कोई बात कोनी, घणी कलियारी लुगाई है। कलियारी वाली कौन सी बात होगी? इसनै समझा मुनिया तू, किमे तेरे हिसाब तै बनाई थी। एक बात बता बेबे, समझण की जरूरत मन्नै है कि इसनै है? यो भाई के मोह में टूट रहा है। कौन किसका हो भाई, बताइए, ओ तेरे देवर की बता। कोई किसे का ना होता जीजा, ये मेरे ले देवर नै देख ले तू, इतना करया उस खातर, पढ़ाया लिखाया, नौकरी लगवा दिया, अरे फट दे न्यारा होके बैठ गया। सोच ले किमे, समझ ले किसे की बातां नै, देख ले तू। थाम ही कोनी मानो किसे की भी। ठीक सै, हमनै अपणे हिसाब तै चाल लेण द्यो, सारे एक से कोनी होया करै हैं। एक बात सै भाई, बैंक में तो मुकेश बहुत कागज कार्रवाई हो सै, आड़ै साइन कर दे, आड़ै कर दे, चोखा तू चाल पड़्या। तो बाबू, इतने सौ रुपये कौन दे है? देख ले। और ले भाई, पैसे संभाल लिए, हैं? मैं क्या करूँगा बाबू, तू संभाल ले, ले। भाई, फिर भी पढ़्या लिख्या, मैं तो अनपढ़ आदमी सूं। फिर देणे सैं उस ताईं दे दियो। और बेरा बोले आड़ै साइन कर दे ताऊ, आड़ै कर दे, आड़ै कर दे, तरीका है। ले माँ, तू इधर दे। ले रे भाई। बाबू, ये किस्तां होंगी आगे तो फिर इनका क्या? भाई, लोन दिया तो किस्त भी लेंगे, भरांगे किस्त भी। बेटा, पाछै ही तो पाछै हो जाए काम ही, तुरंत पापे क्यों बावळा हो रहा सै? तेरला काम बन जाएगा, मौज हो जाएगी। और के बात है, यो लड्डा उरे खड़्या सै के? कोई ना, बाहर आ गए तो सामने। आए मुनिया, सूट सिमणे तो बढ़िया सीख गई तू, डिजाइन डिजाइन काटणे कद सीखेगी बेबे? वे बांह नी आंदी वे दे नू कट आली, वे सीमिए तू मेरी। ये डिजाइन सिखाण की क्लास अगले हफ्ते लागेंगी बेबे। ठीक सै बेबे, फिर दो सूट दूंगी तेरे संदूक में तै काढ के नै, उन पै करके ल्याइए बढ़िया बढ़िया डिजाइन से। अरे इब तो तू ए सिमण लाग जाएगी, फिर देखूंगी लोग कड़ै सिमवावेंगे। मेरी रीसां में सूट बराबर में दिया करदे सिमणे। म्हारी ओड़ के होवै सै बेबे, म्हारे तै सिखाण तो दिल्ली तै आ रहे हैं। सारे के सारे तम उरे आ रहे हो, माँ बाबू होर आ रहे हैं, उड़ै रुक्के मारण लाग रहे, इनको चाह बना दो। मैं जा कहूँ, हो गया के रुपया का इंतजाम? हाँ, वो हो गया रुपया का जुगाड़। प्रदीप नै सुरेश होर की भैंस के ऊपर लोन करवा दिया था, तो बन गई बात। 2-1 लाख रुपया जुगाड़ यो हो गया, और आगे करवा लेंगे। बाबू कह था, मैं लगे मैं ठाऊंगा कि प्रदीप ठावेगा, बन जाएगी बात। यो काम तो जी बढ़िया हो जाएगा। अगर आप नौकरी लागे ना, तो घणे लोगां का मुंह बंद हो जाएगा। ये पूरा परिवार इतनी सपोर्ट करण लाग रहा है, तो नौकरी तो लगाएंगे ना। आ जा एक बार, पाछै काढ लिए। बाकी एक बात है, प्रदीप नै दिमाग का सूता लगाया यो। आए, पड़ोसियां के भैंसां पे लोन करवा दिया जीजा नै। क्यां तै वो ठेकेदार बन रहा है? देख ले ठेकेदार आली तो तू, कई दिन तै हांडै था यो चक्कर काटता, अक पड़ोसियां की भैंसां पे लोन करवाऊंगा। मेरै नू थी मखा ले के लोन बनता होगा पड़ोसियां की भैंसां पे भी। समझा ले बेबे, ना तो तेरा घर उजड़ जाएगा। या बात उसकै समझ में ना आती के बालक तो ना रह रहा वो। कोई ना, आ जाण दे, पहले मैं इससे तो बात करूंगी। चाल घेर मत, घरां देखां के तमाशा चल रहा है, किसनै कड़ तै के जुगाड़ करा है। आजा। मुकेश भाई, मैं जगदीश होर कै जांगा, उनकै भैंस भूस सै, उन पर लोन ले लेंगे। बाबू, सहारा लग जाएगा किमे। एक फैमिली आईडी पे एक ही बार लोन पास हो सकै है, नू थोड़ी ना है। अरे या तमने पहले ही सोचनी चाहिए थी, तीन की जगह चार भैंस कर लो। और भाई, ये तो न्यू सो सो के जाग्या करै, तन्नै कोनी बेरा के इस बात का? जी, मैं भी कहूँ था इन्नै, भाई, ये फैमिली आईडी न्यारी न्यारी बनवा लो, राशन कार्ड है। यो ठीक था जुगाड़, हाँ? किस्तां में दिए जाएंगे बाबू। अर नू उरै लोग मांगण खातर चक्कर काटेंगे अर ब्याज लगावेंगे वो कितना। तो कोई बात ना, फिर मेरी आईडी पे करवा दो। तेरी क्यां की आईडी पे करवा दी? तो ये बाहर की है। सुन ले भाई, इसकी खिचड़ी न्यारी ए पकी जा सै। भाई देखां, गाम में और तसल्ली करूंगा, देखां। के तसल्ली करेगा? पीस्यां की। बाकी बाबू, देश में होण तो लाग रहा है घटिया काम में। रपिये देवां अर नौकरी लाग जा है। इब जो रपिये देवेंगे बाबू, वो उनकी घण्यां की नौकरी खा जाएंगे जो उसके लायक थे। ये मेरे तै लगा ले बाबू, हर बार एक एक दो दो नंबर तै राख दे हैं। इतने सारे रुपये आपां नै एक दो नंबर खातर करने पड़ रहे हैं। भाई, देणे तो पड़े सैं, इब के बेरा आगे पूछै है कि ना पूछै है, सौ दलाल हो हैं, के बेरा कड़ै कड़ै बंडै हैं भाई पीसे ये। तो तन्नै के लागै बाबू, इब तक नौकरी ना लाग्या हूँ मैं? के बेरा कितनी बार सिलेक्शन हो लिया होगा। इस तरह लोग पीसे देवैं हैं अर नाम कटवा दे हैं। इब के यार आपां हिम्मत मारां हां, पाछली बार किसे और नै मारी होगी। भाई नू सोचैं सब अपणा बालक लाग ज्या भाई, पेट पट्टी बांध के, या घर का जुगाड़ हो दे दे ना, बाहर तै ठावैं सैं भाई, करैं तो सारे ए सैं भाई, इब करां के आपणे। तो बाबू, अपणे बरगे गरीब आदमी की तो मर हो जा है ना, इब कड़ तै कर्जा तारांगे इतना सारा। भाई तू लग गया बस सारा उतर जाएगा। तो बाबू नू बताओ मन्नै, रुपये भी खा लेंगे और नौकरी भी ना लागी, फिर के करोगे? कर्जा सर हो जाएगा। ये तो उल्टे ले लेंगे। तो ये भुंडी बात क्यों सोचै बेबे तैं? तो माँ उल्टे कोई कोनी। अच्छे सोचो ना, जो अच्छा काम बणे। ये तसल्ली का आदमी सै। नू है, देख, एक बार रुपया जुगाड़ करके धर ले, हाँ, पेपर दे आवांगे। वो आगे कह था बाबू, पेपर का टाइम मैं करवा दूंगा, पाछे तो रुपये लेगा वो। स्याणा, शुरू शुरू में सब कह्या करैं, एक बार तो अपनी सब फेंक दे कि हम नू कर दे, नू कर देंगे। अरे गाम में तो भाई कई टाबर लगवाए सैं, नू खाणिया तो उनके भी खा जा वो। तो मैं कहना था बाबू, जो कंप्यूटर में वो आपे आप नहीं भराया गया ना मेरा पेपर, तो मैं आगे बता दूंगा, रुपये देने की टाल कर देंगे, दे देंगे उल्टे जैसे हैं। यकीन होया कर आदमी पे। इब घणी भसड़बाजी करांगे ना, अगला नू कह देगा, पैसे ले लियो और भाई मेरे बस की बात कोन्या, और किसे ने दे दियो, कड़बड़ांगे भाई। ए, इसने मेरे ढूंढ का नाश करना इस माणस ने, और किम्मे नी। आजा, तेरी ए बाट थी। क्यां तै चुप हो जा कर। आ माड़ी मोटी शर्म तने। क्या हो गया? हैं? बेशरम आदमी तू। दूसरे की भैंसां पे लोन करवा ए दिया आखिरकार कर तने। तो तन्ने क्या दिक्कत सै? दिक्कत क्यां तै कोनी? तो भाड़े भरा है जीजा, मेरी बेबे ठीक कहण लाग रही सै। के घंटा ठीक है तेरी बेबे, इसा ए तन्ने ज्ञान सै, इसा ए बेहूदी राणा ने इसने ज्ञान है। समझ ले, कोई किसे का कोनी होंदा आज के टाइम में। तो जो लाग के नौकरी पट दे डोबरे न्यारे टेक लेगा। अरे वो कर्जा तन्ने तारना पड़ेगा फिर। तार लूंगा मैं, मेरा भाई कामयाब हो जाएगा। क्या तार लेगा तू? कर्जा करना तो अपने बाळकां खातर कर। तेरा मैं कोनी बिठा दूंगा। प्रदीप, नू क्यां तै लड़ो यार, गाल कम है। भाभी कोन्या हुआ न्यारे, अर हो भी गए ना, तो पहले यो कर्जा तरवा दे। कौन कोनी होया? तेरा बाप भी ना होया होगा न्यारा। तो हैं? नू रोज के रोज है ना, ये घर ना रोले आते। तेरी वजह तै हो रहे हैं रोले। हैं, तन्ने नौकरी लागना अपने बलबूते पे लाग, तेरी रांड ने भेज उनका घरां, उस पर मंगवा रपिए तू। तू उनको करना। क्यों से यार प्रदीप, नू लड़ाई क्यां तै करण लाग रहा है? टिकदी ए कोनी, एक घंटा हो गया। तो गलत कहूँ, वा ल्या के दे देगी, उसको तो नहीं लगेगा नौकरी। मेरी बात सुनो भाभी, जब एक बार दे लेने दे पेपर, जब नहीं बात बनी तो उल्टे दे दें नुक्की नू। अरे लाग गया जब म्हारा क्या फायदा, ना लागे जब म्हारा क्या फायदा, बता। तो मैं तार बड़ी दूंगा। कोई होगा बीच में। तो मैं तार दूंगा मुनिया। हाँ। मैं दे दूंगा उल्टे। कद दे देगा? अरे ना, बाबू दे देगा। क्यों दे देगा बाबू? किसे पे कोन लेऊं रुपये, मैं पाड़ूंगा कर्जा, बोल के करेगी। तन्ने तेरे घरां जाणा, बैग ठा के बेसंग लिकड़ जा। देख ले बात इसकी। रांड के इतने मारूंगा, बांगड़ा पसरी पसरी हांडेगी। चल रे। के चल यार, नू अच्छा कोन लगदा प्रदीप। अरे भाई। तम सफाई ना टालो। सुणा है के? सुणा है मन्ने तो। अपणे बहू नहीं बोलती, सुणा रे रोला माच रहा है। प्रदीप की आवाज आण लाग रही गेल, क्यूकर दंगा लाण लाग रही सै। करड़े काम हो गया भाई। रंडी रंडवे समझ में आगी, करवा के ना सर फिर सफाई भी तारो तमें। लेके मानना की। लेण दे मन्ने टोरड़ा ठा के, कौन को इसका पाड़ दियो सरना है। अच्छा, और मैं खाए जाऊंगी तेरी मार, हैं? तो के कहने करी फिर, मार सर की बात कह दी तो तेरे ते। प्रदीप, आजा, घेरा में चलना यहाँ पर। इसने ले जा गल्ला, ओड़ै रह जियो, कोनी खटाओ था मेरे दन इधर। क्या तो जाऊं, हक सै मेरा। तो भी कान भर दियो इसके। तो ठीक सै, अभी दे देंगे। सही तो बात कहूं हूं। रहण दे ने, के सही कह दी, नाश करवा दिया आज रे घर ने, क्यों ये करवाऊंगे नाश तो तेरा। ठीक सै। घेर में आ जा अपने। देखा है ना? तू बसा देगी। मैं बताऊंगी इसकी रांड ने जाके ने, देखिए ना, खप्पर भरनी। आ जा यार, के हाँ। मारे ही करना, माँ देख लेगी। बेगर मचा रखे हमरी ससुरी ने। कड़े है वा, काढ उन्ने बाहर। के करी बेबे? मेरा ही ढूंढ पाएगा नाश करना तमने। अरे तू तो माँ होगी, तेरे खातर तो दोनों औलाद बराबर होंगी। मेरे आले ने क्यों पीसण लाग रही है तू? के पीस दिया, न्यू तो बता दे। करवा दिया वो लोन पास? ले। हैं? इबे तो हम बैठे होंगे। तम टड़क जाओगे इबे, साल लागेंगे एक दो साल में, फिर। छोरा नौकरी लग गया, बस बेटी भर देगा। कद मरी सासू और कद आए आंसू, तम तो वो काम कर रहे हो। कद लगेगा ये नौकरी, कद पाटेगा लोन है? ये सारा कर्जा बेबे हम तारांगे, एक बार उस नौकरी तो लाग जाण दे, और तेरे पास कोनी आण द्यां, कट्ठे रवांगे। बेबे, गुंजन ठीक कहण लाग रही है, नौकरी मुकेश लागेगा तो लोन भी वो ही तारेगा। तू क्यों इतनी भड़क ले रही है? जब सारा परिवार एक साथ रहण लाग रहा, तो थोड़ा बहुत साथ हमने भी देना चाहिए। या तो बात समझावां, बेटी समझ में आ जाती इसका। कोई बात ना मौसा, मैं समझाऊंगी इसने, और मैं मेरे बाबू धोरे भी फोन करूंगी, 50-60 हजार का सहारा लगवावेंगे। तेरा दिमाग खराब हो रहा है के? ए, तू चल मेरे साथ। क्यों लगवाओगे हम सहारा? पागल हम? देख कितनी अच्छी सी है छोरी, हैं? समझदार सै, और समझाओगी इसने भी। बेरा नहीं इसका तो के दिमाग में भूसा भर रहा सै। बस मैं तो न्यू सोचूं, ये भगवान, मुकेश वाला काम बन जा, काम ठीक हो जाएगा। सही कहा सै। ये लड़ाई झगड़े सारे खत्म हो जाएंगे। अरे तो तू क्यों सोच कर रही सै? लग जाएगा मुकेश। बात वा कोनी माँ। तो के सै? रोज का घर में रोला रहना। ए, रोला तो नहीं होंदा, चांदा रहा कर, चल कर ले काम, जाओ। ए बेटी, हम जीवां हां, चिंता ना करे। सारा काम सारा ठीक होगा, बढ़िया। मैं यो घेर में लेके जाऊं सूं, कैंपर पानी ना रह रहा उड़ै। दिया तो। तेरा दिमाग खराब हो रहा है के? मैं तो इस उलझेड़े तै तेरे जीजा ने बचाना चाहूँ हूँ, और क्यूकर वो बच के ना लिकड़ जा, और तू बाबू ने भी उलझाण की कोशिश करण लाग रही है। 50-60 हजार का बाबू भी सहारा ला देगा, क्यों ला देगा बेबे? 50-60 हजार तो मेरे मुंह तै लिकड़ गई, मैं तो 2-3 लाख कहण नै हो रही थी। तेरा हो लिया दिमाग खराब। एक काम कर, अपना बोरिया बिस्तरा ठा और आड़े तै चलती हो ले। ए तू रुक बेबे, जब आप ही ने कुछ देणा ही नहीं, तो मुंह तै कितनी बड़ी रकम बोल ले। मतलब? मतलब के सै, मुकेश नौकरी लाग गया है, पहले पेपर देण जागा, तो इसा काम करना वो पेपर देणा ना जाण पावे। जब यो पेपर ही नहीं देण जागा, तो रुपये किस तै देवेंगे? लड़न लग रही बेबे तू इनकी गेल बेखामी में, क्यों तू अपने सर बुराई लेण लाग रही है? या बात तो मुनिया तू सही कहे है, मेरे दिमाग में क्यां तै ना आई। जो यो पेपर देण नहीं जागा, तो रुपये किसने देंगे? वे लोन आले रुपये भी फिर तू ए बरत लिए, आपो भरते रहेंगे ये। हाय, या तो एक नंबर की बात कही तन्नै। तू मीठी बन के ना रह, इन्नै भी नू बेरा पट जा, अक मुकेश नौकरी लाग जा तो भी राजी सै। सही कहे, मीठे बन के ना काटांगे इन्नै, हैं? सही, एक नंबर की बात कही। आजा। बैठ जा यार प्रदीप, नू उठ उठ भाजण ना रहा तू। एक बात बता, घर में इतनी कैश होया पाछे मैं नौकरी लागूंगा, और नौकरी लागण का के फायदा भाई? बढ़िया, सारे एक के रट पकड़ ल्यो। अरे तो भाई, मैं नू कहूँ, शांति तै भी तो बात बन सके है। तू सीधा यार गली का में उस भाभी का मारण चढ़ रहा। कुछ है कोनी, कई दिन में इसकी देही में साला मांग ले है, और इसका पांच चार बांगड़ लाग जाएंगे ना यार, रांड सीधी हो जाएगी। तो आराम तै बैठ के प्यार तै भी समझा सके है प्रदीप, उसने बता दे, नू कह दे हम दोनों भाई हाँ, और न्यारे कोन्या हुआ, मिल के चालांगे, तो क्यों वो करण लाग रही है? हाँ, मन्नै ये बात कही है कोनी उसने, लातां के भूत कदे बात कोन मान्या करै हैं, ठीक सै, आडे हाथे लेणी पड़ेगी या। प्रदीप भाई, मेरे खातर तो एक बार और आराम तै बात कर घर नै चाल के नै। नू यार बता, गली का में तमाशा दिखाण ना करे, सारा गाम नै बेरा पाटेगा, पीसे भर के न लागे हैं, वो भाभी रुक्के मारदी चालै यार। अरे उती तू ले लेण दे माई के, पाटण दे किल की, कोई दिक्कत कोनी, अपणा आदमी मजबूत सै, तू अपणा ध्यान दे उस पेपर पे। अरे गद्दणी जो टाइम सै ना, कौन सी तारीख सै वा, पूग जाइए। अरे मैं तो पूग जाऊंगा प्रदीप, नू रुक्के मार मार के न गाम नै सुनाओगे ना भाई, किते न किते नू रुपये फंसेंगे यार, सारा सौदा खराब माटी हो गया। नू कहा करें, निरभाग जाम जा, निरभाग आ जा, अपणे निरभाग आ रही है, या नू राखे झंडा ठाए ठुए, तो आ रही। इसके चाहे तो पंप पकड़ लियो, चाहे इसका मुंह का निवाला दे दियो, तो हम किम्मे कर आ रही है। तो प्रदीप मैं नू कहूँ सुन, बाबे नू कह दे, बाबू का नाम तो ले हूँ सब किमे, ठीक सै, अर चाहे ले ली तेरा नाम तै, पर उसके भीतर में शांति राख, पेपर तो लेण दे यार। भाई, मैं कर लूंगा उसतै बात, तू अपणी भड़क राख। अपणी कोनी, चाल मेरे गेल है, अर आराम तै बात करनी है जाके ना। आराम तै है। ए माँ, इब मेरे दाम समझ में आगी, अर भला हो इस मुनिया का, इन्हें समझा दी मैं। इब नौकरी लागेगा तो अपणे घर में तो फायदा होगा, हैं? अर देख, कड़े में जली कटी कहूँ थी, आगे तो कुछ भी कोनी कहूँ माँ मैं। ठीक सै बेटी, इब भी समझ में आगी तेरे, सही सै। माँ। और हाँ। यो धन्यवाद तो इनका करना चाहिए। ठीक कह सै बेटी। रोज सवेरे सांझ रोळा रहा करता। ना बेबे, इब ना लड़ै, मेरी जीजी मन्नै समझा दी। हाँ गुंजन, तेरे ते भला बुरा बहुत कहा बे मन्नै, माफ कर दिए। ना ना मुकेश, लड़ाई की तो बात ए कोनी, सारी खत्म होगी। देख, मेरी ए गलती थी, अर इतनी तेज तेज गाल में बोलूं तो स्याणा, तू भी माफ कर दिए मन्नै। देख ले, कहूँ था ना मैं तन्नै यार, आराम तै शांति तै काम लिया कर प्रदीप, एक ही मिनट में गुस्सा हो जाए यार तू। और अपणे घरां तो नौकरी लागेगी, अपणा ही तो फायदा होगा इसमें, हैं? दो रुपये आवेंगे, काल नै इसके बालक होंगे, ढूंढ का सुधार होगा, बढ़िया जगह किल्ले लेवांगे, हैं? फिर उनके क्या सोच लिया मैंने तो। अरे भाभी, मैं नू कहूँ था, टेंशन ना लो तम, तम नू सोचो ना अलग हो जावांगे, न्यारे हो जावांगे। भाई है मेरा राम बरगा, किते को छोड़ के कोन जाऊँ मैं, सारे एक साथ रवांगे आपां। हाँ, हाँ, कट्ठे रवांगे। अर ना, तू भी घणे रुपया की सोच ना करिए। मन्नै मेरे बाबू तै बात कर ली, नू बोले, 4 लाख का जोटा तो बेटी मैं भी मार दूंगा। बस तो फिर ठीक सै प्रदीप भाई। बात बनी बनाई पड़ी सै। और? एक बार पेपर दे दे, हाँ, ये शुरू वाले 5 लाख रुपये दे दे, हाँ, और पाछे फिर मौसा लगा देगा सारा। बस दिक्कत ना मानो, किते और नू उठा पटकी करण की जरूरत ना है। ध्यान तै जाइए और बढ़िया पेपर दे के आइए। टेंशन ना ले यार। चलां भाई? चल भाई। ठीक सै बाबू, जावां हम। ठीक सै भाई, मैंने उससे बात कर ली थी और वो नू बोल्या मैं आगे मिल जाऊंगा, मिल ली उससे। कोई दिक्कत कोनी बाबू, कर लूंगा बात वहाँ पे। और पीसा धेला सही घाल लिया होगा? वो तो ले रहा हूँ मैं। ठीक सै भाई। हाँ, कोई बात नहीं। ले मुकेश, पानी पी ले और बढ़िया पेपर दे के आइए। पी ले भाई। ठीक सै माँ, है। सही कह। इस तरह लागे हम तो जणू नौकरी ही लाग गया मैं। तो? लागेगा भाई, अगला ना भर की पक्की। दवाई नै इतनी असर क्यां तै कोनी करया, बेहोश क्यों ना होया यो? वही तो कहूँ बाबू, सारे के सारे देख इकट्ठे हो गए ना। भाई, खुशी तो हुआ है सै। ठीक सै। ये तू ही पकड़ देना प्रदीप भाई। ले, मन्ने दे दो। मौज हो जाएगी भाई, 16 दिन आ जाएंगे। और मैं नू कहूँ था बाबू, सब तै पहले तो प्रदीप भाई की दुकान करवाऊंगा बाबू। अरे तू कोई बात कोन्या, तू लाग तो जा एक बारी, फिर देखांगे। और मेरे यार टेंशन होई रहे तेरे भी, इतनी टेंशन ले है बाबू छोटी छोटी बातां की। कड़ तै रुपया होगा, कड़ तै काम करूँ, कल काम मिलेगा, नहीं मिलेगा। भाई, घर की जिम्मेवारी घणी हो ज्या सै, टेंशन तो हो जा भाई। इब ती तो इसने बेहोश हो जाना चाहिए था, होया क्यां तै कोनी? तो रुक जा, टाइम लागेगा, इब दवाई घोल के दी है। तन्ने दवाई घोल के दी है? मन्ने 20 मिनट हो गए इसने दवाई दी ने। मन्ने तो इब दी है। तन्ने भी दे दी और मन्ने भी दे दी। ओवरडोज तो ना हो जाएगी इसका, कुछ हो गया तो? मेरे तो इब सांस में सांस आया है, कति जी अटक गया था मेरा तो। मेरे न्यू होगी थी, माँ ओवरडोज दे ही गई। डॉक्टर आंदे के साथ न्यू बताओगा, नशे की दवाई दे रखी है, और किसने दी, अपने ऊपर शक ए सो आवे। इब ना होश आया ना, जब सांस आया मन्ने तो। पागल, गामां के डॉक्टरां ने के बेरा। ठीक सै होश आ गया, आपां ने तो पेपर कैंसिल करवाना था, वो गया हो। अरे एक बात और बता, तेरे ते किसने कही थी दवाई देने की? जब मन्ने दे दी थी, या दवाई थोड़ी बहुत ऊपर नीचे हो जावे, अरे भगवान ना करे ऊपर आले ने प्यारा हो जावे, फिर के करां? मन्ने सोची तन्ने दी ना होगी, यो ठीक ठाक दिखा था, मन्ने तो जब दी है। चलो, छोड़ पाछली बात ने, सही हो गया, रुपये भी ना लगे और इसका पेपर भी ना होया। चल छोड़, बीता के भी कान हो है, के बात करन लागे, काम कर ल्यो। ठीक है, बन गया प्लान। क्या का प्लान है? मेरी बेबे तो न्यू कह थी, माड़ा ए काम होया, मुकेश का पेपर कैंसिल हो गया। बता, बेचारा जाओ था, घर के इतना इंतजाम करन लाग रहे थे ना, पीसा खातर। अच्छा। और ये कितनी चिंता करी बेबे ने? और? बरसात। क्या हो गया? तो किन्ने होया भी होगा? के कर रहे हो? क्या हो गया? के कर रहा है? क्यों मार लाग रहे हो? मन्ने क्या कर दिया? बाबू, हाँ? घर में ही बैठे हैं दुश्मन तो, बाहर आले की जरूरत कोनी है। घर में दुश्मन है? हाँ। किसे? के कर दिया? मुकेश लग ओवरडोज दे रखी है नशे की ने। हाँ? हाय रीना। हाँ। शर्म तो कोनी आंदी होगी माड़ी ही भी। आड़े का खावा और आड़े नुकसान करे। यो ए भलाई का काम करे के? मन्ने नहीं बेरा था जीजी, आप इतने गिर जाओगे, इतनी नीचता। आपने बिगाड़ के रखा था आपका। मेरा तो भाई मर जे री में, थारा के बिगड़े रे? आए बेटी, ये बाड़े खेत ना खागी, कुकर पार पड़ेगी ये? भाभी प्यार तो बोला थी, समझता मैंने उसी टाइम पर जाना चाहिए था। मरण की दवाई कोन थी, बस बेहोश होने की दवाई। हाँ। फिर यो काम क्यों करया? ताकि बाबू पेपर नहीं दे पावे हो। अरे तेरा भला हो जा, अरे डूब के मर जा, जगह पाओ किते। जीजी, आप नुए नाट जाओ, ये जावे ना पेपर देण खातर, आप खातर तो जान हाजिर कर दे एक एक में, अपने भाई खातर, और आपने यो काम करया। भाभी, पूरी मेहनत करण लाग रहा था, एक पेपर की तैयारी करण लाग रहा था। सारे ने एक उम्मीद थी कि हमारा छोरा नौकरी लागेगा, सब खत्म करवा दिया भाभी तने। और बेहोशी कोन्या भाई, तो फिर जहर भी दे दे भाई। के भरोसा इनका? बाबू, इनका कोई भरोसा नहीं है, घर में रखण के लायक कोनी। तू के देखण ला री खड़ी खड़ी? भागवान उठा के बागर अपना घर न ले, बसा दे उसका घर है। क्यों आड़े छाती फूके मारी? बेटा, इस तरह न्यू ना लिकड़्या करे, धक्के मार के काढ दे इन औरत है। गलती हो गई, कि जाओगे? गलती कोनी, गलता कर रख्या सै। चल। सुन, मैं बात चल, पकड़ा तेरी बाजू रा लिकड़े। बता भाई। देख ले माँ, के होण लाग रहा अपने घर में। भाई। किसे भरोसा कोन्या। घर की घर में देखे कांड करया है। तो बाबू, इब इनका के होगा? इनकी जिंदगी तो बर्बाद होगी, सालों साल की मेहनत खराब होगी। इब ये के करेंगे? राम राम। अरे कपिल, तू गया कोनी पेपर देने? ना, मैं पेपर देने कोनी गया भाई, पेपर आगे हो गया। कैंसिल क्यां तै हो गया भाई पेपर? ताऊ, घणे माणस थे है, पीसे ले लेके पेपर दुआवें थे। इब ताऊ जो पढ़ेगा ना, वो ही लागेगा। इब या आगे धांधली कोनी होवे। अच्छा रे। तो बेटा भाई मुकेश, बेटा बढ़िया तैयारी कर। क्या तैयारी तो है ताऊ मुकेश की। भाई और कर लेगा तैयारी, क्या न पैसे देणे फिर हमने। तो ठीक सै बाबू, ये बच गए, ये भी उल्टे कर देंगे। और देखिए बाबू, जब यार धांधली नहीं हुई ना, तो पक्का मैं बिना ही पैसे दे लाग जाऊंगा। ना, वो टाइम गया भाई, बे जो पढ़ेगा वो ही लागेगा। हाँ श्याणा, अगर आप मेहनत करोगे ना, तो आपने फल जरूर मिलेगा। अरे भाई नै समझा दे भाई, ये पढ़ लिया करेंगे। तो मेरे भाई, या वीडियो बनाई थी एक छोटा सा मैसेज देने खातर कि भाई पूरा परिवार एक साथ मिल के रहा करो, इस तरह की हरकत ना करा करो कि भाई वो कामयाब हो गया तो हमारा नुकसान होगा। पूरा परिवार एक साथ रहोगा तो कितने नुकसान कोनी होगा। घर में दो पैसे आओगे तो सब में बटेंगे। बिना पढ़ाई लिखाई के कुछ कोनी अभी। अगर आप बढ़िया पढ़ोगे, मेहनत करोगे तो कोई रोक नहीं सकता आगे जाण ने। और अगर कोई नू सोचता हो ना भाई कि रुपये दे के ना कामयाब हो जावांगे, पैसे भर के हो जावांगे, तो दोनों पासे तो फंस जाएंगे। जो इस तरीके के फंसे हैं ना, उनके रुपये आगे ही फंस जाए, तो हमने उनका ब्याज भरना पड़ेगा, चारों साइड तो फंस जाओगे भाई। तो इससे बढ़िया अपना मेहनत करो, जरूर कामयाब होगे। जय हरियाणा। जय।